वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभे, निर्विघ्नं मे सर्वकार्येषु सर्वदा। हनुमत तेरी धाक से और धूजे लंका कोट। पायक राजा राम का, प्रभु पैनन लाल लंगोट। थे लार बैठा हो, जका लार क्यों बैठा? थे मेरे कन आ जाओ नी, तो हूँ 10 बरस और काट दूं, 10 बरस कोनी मरूं। थाने मेरे बाप की सौगन है जे लार लागे ने आवे नी, मेरे सरवरी वाला टाबर आगा जाओ, थारलो सिस्टम करियो। देखो, संपत्ति होवे, जो कुछ होवे, संपत में लक्ष्मी बसे, संपत करे निवास। जिस घर संपत न हुवे तो न लक्ष्मी रो बास। कथावाचक कोई कथा करे, अर ओ प्रश्न कह के छोड़ दियो। सभा उठ के सारी घरे चली जावे। चार भाई राम बडेरा बात करी, बोल्यो, आपां पूछां तो सरी, आपणे घरे ही खड़बड़ है। चारूं भाई राम मुंह तो देख्यां हूं पाणी कोनी भावे, मुंह तो ना देखो बोले। संपत में लक्ष्मी बसे और संपत करे निवास। जिस घर संपत न हुवे तो न लक्ष्मी रो बास। चार भाई राम, बाकी सज्जन तो सारा चल्या गया, चार बैठा आपस में बात करी, बोले घरे आपणो ही खड़बड़ है, बाकी आपां ने आपणो कोनी कहणो, पाड़ोस्यां को कह द्यां, इंगो इलाज है के कोई? महाराज पूछ्यो, बोले, के बात है, थे कियां थम्या हो? बोले, महाराज, म्हारे तो घरे ठीक ही है, बाकी बास में थोड़ी खड़बड़ है, जो कोई इलाज है के? के सासू अर बीनणी है, बाने चार बस कर द्यो, तीर्थां नुवा ल्याओ, तीर्थां नुवा ल्याओ। अब सासू बीनणी सागे मावे कोनी। दो बसां तो बीनणियां की कर दी, दो सासुआं की कर दी, न्यारी न्यारी कर दी। आगे बस तो सासुआं की डोकरियां चाले और लारे बीनणियां। एक डोकरी बोली बीं ड्राइवर ने, बोल्यो, ड्राइवर साहब, इने हांक। बोले, माजी चाले, घणी चाले। बोले, जे बीनणियां आली बस आगे निकल जाए तो म्हारो नाक बढ़े, म्हारे कोई मरबे को जोड़ कोनी। पण वो थोड़ो सो चींपियो दाबियो, आगे कोई मोड़ में टेलर आगी, बीं टेलर गै मां सै बिछाई थी ओढ़णियां जियां जीरे पर घालेड़ा जियां। डोकरी सै कूके, कूकर ठमगी बींदणियां, एक ठमी कोनी। बे सागली बोली है, बीरा बोली रह जा। म्हारे साग हुई है जकी तेरे साग हुई है। बोले, थारली में अर मेरली में फर्क है। म्हारली रांड घरे रह गई जी, आ जाए नी बात तो किसो काम बात। हूँ आ मरी है जक्यां ने कोनी कूकूं। बोलो बजरंग बली की। बजरंग बाला ओ जी देव बड़ा आला, भगत श्री राम का कपि हो गया दीवाना तेरे नाम का। बालपन में तुम बजरंगी, सूरज को मुख में डाला। क्या बोले? बालपन में तुम बजरंगी, सूरज को मुख में डाला। ब्रह्मा विष्णु चल कर आए, भया जगत में उजियाला। के बोल्या? ब्रह्मा आयो, ब्रह्मा आयो, विष्णु आयो, पार्वती घर वाला, बजरंग बाला, देव बड़ा आला, भगत श्री राम का, कभी हो गया जुर्माना तेरे नाम का। और क्या बोला? सीता की सुध लेने को लंकपुरी को तुम धाये। सीता की सुध लेने को लंकपुरी को तुम धाये। मात सिया का पता लगा के खबर राम को तू लाए। मात सिया का पता लगा, खबर राम तक तू लाए। पता लगाने, पता लगाने वाला बजरंग, लंक जलाने वाला बजरंग बाला, देव बड़ा आला, भगत श्री राम का, कभी हो गया जुर्माना तेरे नाम का। लक्ष्मण जी के संग लगी सरजीवन जा लाए। लक्ष्मण जी के संग लगी सरजीवन कभी जा लाए। नाम सुषेण वेद को जाके रात रात में तुम लाए। बूटी लाने, बूटी लाने वाला बजरंग, घोट पिलाने वाला बजरंग बाला, देव बड़ा आला, भगत श्री राम का, कभी हो गया जुर्माना तेरे नाम का। हे बजरंगी तुझे मना, सुध लीजे बा म्हारी। हे बजरंगी तुझे मना, सुध लीजे बा म्हारी। दास आपके सन्मुख है, अर्ज सुन ले बनवारी। भजन बना के, भजन बना कर गाने वाला है अब्बासर वाला बजरंग बाला, देव बड़ा आला, भगत श्री राम का। हो गया जमाना तेरे नाम का। राम का कभी हो गया दीवाना तेरे नाम का, कभी हो गया दीवाना तेरे नाम का, कभी हो गया दीवाना। बोलो बजरंग बली की। संपत में लक्ष्मी बसे, इताल कहो नी, और संपत करे निवास। चार भाई राम आपस में बात करी, बोले, रे रुपयो कोनी कने एक, कीं काम करां। एक बोल्यो, सुरत कपड़े को काम कर ल्यां। गिरधारी ने पूछे, बोले, सुरत कपड़े को काम करां, के चीज है? बोले, 50 लाख में तो चल्लू है। बे बोले, रुपया तो 50 ही कोनी कने। दूसरो बोले, काम मैं बता दूं। बोले, बता। बोले, बाना री का निनाण चाले अर बठे चालां। बोले, नाको लागे कोनी। तीसरो बोले, काम मैं बताऊं। बोले, बता। बोले, डॉक्टरी करस्यां। लारला तीन बोल्या, भाई डॉक्टरी करे तो डॉक्टर तू बण जा, मैं तो साइड में कोई काम है जिको कर ल्यां। एक मकान किराए ले और मकान के ऊपर लिखे के 500 रुपया फीस, शर्तिया इलाज, जे इलाज नहीं हुवे तो हाथों हाथ 1000 रुपया, हाथों हाथ। गांव का आपस में बात करी, बोले, अब या सिस्टम जचाई है, पतो नी दवाई कियां चाले, कियां लागे, के हुवे। एक कोई भूरे भाई दाई मुंजी, बण विचार करियो कि दूणा घणा दिन कोनी दे, दूणा ज्यादा दिन तो दे कोनी, आपणे चालो। बा बो मकान साफ करियो, बी टाइम एक कोई पेट्रोल की बोतल पड़ी। बो जको डॉक्टर बण्यो, बो बोल्यो, भैया, घर आळे की है, साइड में रख दियो कार्टून में। पहले पोत के लिखेड़ो के 500 रुपया फीस, शर्तिया इलाज, इलाज नहीं हुवे तो हाथों हाथ 1000 रुपया। पूग्यो, पूगता ही पूछ्यो, बोल्यो, के तकलीफ है भाई जी? बोले, जीभ स्वाद को बतावे, जीभ स्वाद को बतावे। साइड में वो भाई राम खड़्यो, बिने कह्यो, बा 6 नंबर सिरिंज ल्याई, पेट्रोल वाली शीशी ले, जीभ ऊपर ढोलता ही बोले, ओ तो पेट्रोल है। बोले, तेरी तकलीफ मिट गई, तन्ने के करनो? तेरो रोग मिट गयो, ल्या 500 रुपया दे दे। रुपया 500 लाग गया। विचार करियो भी जे छोरा ने ठा पड़ गयो तो काम गड़बड़ हो जी। 5-4 दिन आडा दिया, आडा देर जाणियो एकर और चालां। जको दूणा दे, जणा 1000 दे, जणा 500 घर आळा जी, 500 मना फोरे जी। दूजे भळे उड़ गयो। बे बोल्या, गिरधारी काका, आज के तकलीफ है? बोले, भूली लागे। भूली लागे? इशारो करियो, बोले, ल्याई रे। बोले, बीं तो पेट्रोल है। बोले, 10 दिन पहले की बात चेते पड़ी है, भूली कणा लागे? ल्या 500 रुपया दे दे। 500 और लाग गया। तीसरे विचार करी, एक बारी और चालां, तीजे और गयो, पाल पकड़े बगैर। बोल्यो, आज के तकलीफ है? बोल्यो, लापालो पैड़गो, दीसे कोनी कीं। जेब मूं 500 रुपया को नोट काढ्यो, बोल्यो, ई रोग की दवाई बणी कोनी, ए ल्यो 2000 रुपया ले जाओ। दवाई बणी का? जे बे 500 जेब में घाले ना तो फबजे। बापड़ा माखर झांकर बोल्यो, 500 ये नी। बोले, तो रोग ही तो मेटणो, तेरो रोग कट गयो, ल्या 500 रळा के दे दे। जो भाई संपत्ति राख्यो जणा तो कीं पल्ले पड़ी, नहीं तो कीं पल्ले पड़े कोनी। संपत में लक्ष्मी बसे, संपत करे निवास। जिस घर संपत नहीं हुवे तो नहीं लक्ष्मी रो वास। बोलो विश्वकर्मा जी महाराज की। देखो, आने खर्चो।